हे गंगा मैया हमार मिशन कर बियाह बिना दहेज के सफल करी। इहे दिन रह गइल बा देखे के, उठी सूती एकर मुंह देखल पाप बाटे। तो जान ल जा 18 वर्ष से कम उम्र में लड़की के शादी और 21 से कम उम्र में लड़का के शादी कईल कानूनन अपराध बा। $5 लाख नगदी आ एगो बुलेट गाड़ी पर बात फाइनल कर। मगर अभी हमके पढ़ लेवे दे। थाना पहुंचा हम आओ तनी। जब कोनो मैटर बड़ा होला तो इंस्पेक्टर नगीना खुद खड़ा होला। का पुलिस का कोनो सुराग मिल पाई? 10 लाख रुपया से 1 रुपया कम में अपने लड़का का ब्याह ना करब, समझ लो। कहे बाबू हमर मैया छोड़ब ना रुपया भले दिहे चाहे कितनो लगे। चलो चलो जन कोइली जा कोट मारे, चलो चलो जन कोइली जा कोट मारे, चलो चलो रुपया ना गिनाई तो दिन ना रखाई हम दुखते बनी। कलंक मिटा दी महादेव। बच्ची तो हम गिरा दे, लेकिन ई जान लेही ई बहुत बड़ा पाप होई। कुदरत के कहानियां माई माई बचावा माई माई। जिंदाबाद बानी जाए आप लोग। जेकर खरीदार ना रही उ चीज के बाजार ना रही। का हो से खाड़ू इजा हमके बेइज्जत करे के बोलौला का? चाहे ल सभे लइका खाली लइकी के जान माई। लागत कि दहेज बिना उपास बा उनकर हाड़ी आ 10 लाख नगद आ ओकरा पर से बुलेट गाड़ी। दहेज के दानो खगल बेटी शादी के से रचैबा दुल्हनिया। दुल्हनिया खोजत खोजत रह जाइबा। अये चाचा एगो भोजपुरी में खिस्सा कहल बा, चूड़ी बनेला दुकान में आ जोड़ी ऊपर आसमान में। हो बचो कि हम मछली उछली किने आइल बड़ा जका तो घबरा मत नीतीश बाबू, अब तो आर तमाशा खत्म होखे वाला। समाज के भलाई के खातिर नीतीश के एक एक खून बह जाए। जा बेटा गइला एमे झूठ का बोले के बा। झूठ बोले कौआ काटे आ दहेज मांगे तो कुकुर काटे। कैसे बियाह करी आदेश बिना बाप के खोजतड़े मालू। दहेज लीहे चाप के खोजतड़े मालू। तू नेता हुए। नीतीश बाबू हमारे बात सुनी है ना। ए चाचा घरे लक्ष्मी आइल बाड़ी। लड़का ना लड़की भइल बाटे, चलिल बड़ा जा बधाई गावे टांग उठा के। जब जन्मी ना मोनिया त चली का दुनिया। बिना दहेज के ब्याह कईनी वहाँ के कैसन फैसला बा? जीवन भर साथ रही दुल्हा के दुल्हनिया। कोई का दहेज लेके अरे भैया, कोई का दहेज लेके सोना और चनिया। होई का दहेज लेके सोना और चनिया। होई का दहेज लेके। पहलवान जी, समाज के बुराई ना कबो खत्म भइल बा आ ना कबो होई। कि हमारा दिमाग में भूसा ना खाली तिलक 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 भरल। हम बहुत
जल्द ही बेटिन खातिर एगो नया योजना लेके आ रहल बानी। जन्मे द मुनिया के चले द दुनिया के। ए मैया तोहर दुनिया के कैसन रिवाज बा। ए मैया तोहर दुनिया के कैसन रिवाज बा। जे नौजवान बिना दहेज के बियाह करी ओकरा के सरकारी छूट दिहल जाई। एमे झूठ का बोले के बा? ए काका, अरे बतिया मान जा हो, ना तो दुल्हनिया खोजते खोजत रह जाइबो।